हाँ भाई। 5 मिनट में ते मोला कैसे पटाबे? भाई, जब मैं बरसात के दिन में बाजार जाथों ना, तो टमाटर ह 200 रुपए किलो रहिथे। कौन है ये लोग? बहुत सस्ता है भाई। हाँ, सस्ता है। हाँ, बहुत महंगा है भाई। ऐसे हमन तो टमाटर ले जेब में, हमन सस्ता है करके बहुत फेंकथन तको रे। हाँ। देख, देख, देख। देख, हमन कुकुर ला टमाटर खवाथन। Oh my God! हमन कुछ फर्क नहीं पड़ता। अब बोल, हमन ला कुछ नहीं पड़े। चल भाई, आधा। चलो। संगवारी हो, अभी देखो, बरसात के दिन आ गए ना, 5 मिनट पानी के नहीं, 5 दिन आएंगे। वाह, सही है। हाँ। चलो भाई, चलो। अब भूषण बता। हाँ यार, बरसात के दिन में काम में जाए घलो मन नहीं करे। हाँ भाई, सही कहा। तो कैसे तुम फोन में रिचार्ज नहीं? हाँ, रिचार्ज नहीं। भूषण, भूपेन ला कॉल लगा, तुम में रिचार्ज नहीं। मैं तेरे को फोन कर रहा हूँ, फोन उठा। हाँ, रुक लगा। फोन में है ना रिचार्ज? नहीं, मोरो में नहीं। हेलो, हाँ, नहीं। चल भाई, मैं जात हूँ फिर, चलो, जात हूँ। ठीक है भाई, मिलते हैं। भूपेन, अतना टाइम हो गए कॉल करे ना, अतना टाइम जा। बहुत टाइम हो गया। चल। A few moments later. का भाई, अतना टाइम ले भूपेन नहीं आए? जान दे साले, बजा। का बे? तो कब ले फोन करना? आते समय। अरे, रात के चलो भाई। इतना भी भरोसा नहीं करना चाहिए कि वो तुम्हारे भरोसे पर मुंह करके आ जाओ। आज तक तो रहे हो। वो 4 दिन लग गए पूरा। नहीं, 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 चल, का हो गया बता। सुने तुमन टमाटर ले बहुत परेशान हो। अभी तो अभी कुकुर ला खवा ना हमन टमाटर। कुकुर ला खवा दो रे। हाँ। भाई, तुमन अमीर आदमी हो ना यार, हमन नो। तो मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ। तोर जैसे गरीब भी वो। हाँ भाई, मैं तो गरीब हूँ यार, तुम इसको टमाटर ले लो भाई, मोर घर में टमाटर वमाटर दो तीन करे पहुँचा देबे। हैं? चल ना, ठीक है, हाँ। चल, ठीक है। ये साले का तो दुश्मन है क्या? बैठा भी नहीं। अरे नहीं भाई, चल ना तब। तू इसको करके बुला लो, अभी आते हैं। दिखावे नहीं मतलब, चल। कहते हैं भगवान पानी गिराथे, बिजली काबर कड़कड़ाथे? नहीं पता भाई। अरे भगवान ना बिजली गिरा के टॉर्च ला देखथे, कोनो में सुक्खा तो नहीं है। एकर से चुतिया समझा मेरे को। हाँ? बिजली कड़कड़ाथे, जानते नहीं? ते तो ही चले। पागल है, एकदम पागल है पूरा। ये इस समय तो बरसात में भींगत देखत हो। नहीं भाई, कब? वो दिन परसों। हाँ, वो दिन तो मैं घर के अंदर चद्दर ओढ़ के बीड़ी जलात रहे हूँ। हाँ, मैं छत में चढ़ के बीड़ी मुंह फूक के मुंह उठा। ए, बुझा नहीं जाए रे पानी। कैसे बुझा दी रे भैया? कोंटा वैसे करके कर, किसी बुझा, इतना एकदम वहाँ है, रेट में नहीं जाए। हैं? टमाटर के रेट ला जान जाती है, है नहीं? टमाटर का घर में फरक फरक है घर में टमाटर। हो यार, एकदम टमाटर के रेट सही बढ़ गए ना। हाँ, तो काम करना, अगर टमाटर की बिजनेस करते हैं। हाँ। हैं? चटनी पीस के बेचबो। चटनी पीस के बेचबो। चटनी पीस के बेचबो, है नहीं? टमाटर के रेट ना। हाँ। बहुत टमाटर के रेट बढ़ गया ना। हाँ। तो छत्तीसगढ़ वाले मन ह ज्यादा टमाटर का खाता है। हाँ। बाहर के तो पता ही नहीं, छत्तीसगढ़ वाले मन ज्यादा खाता है। और ये सबसे ज्यादा इधर का खाता है। सब आप फ्रिज में भर भर के भर भर के रखे थे। अबे माहित दे तो तुम्हारा टमाटर मैं पेरा गोज के रखा भाई अपन घर में टमाटर। हाँ, स्मगलिंग करते हैं। हाँ, मोर का तीन तीन ठन भाई, एक ठन साग में हम कितना ठन टमाटर के आए? एक दो ठन डालथन, गरीब आदमी। हाँ। आओ भाई, तुहां करो नहीं, तोर बहिनी देखे हो, पूरा 10 ठन टमाटर ला पौध पौध के डाला थी तोर घर में। एक ही बार। तोला पूरा बेचा थे। टमाटर के चटनी खा। हाँ, तो तेरा टमाटर का चटनी भाई। इवन अच्छा खाते हैं आप। हाँ, एकदम खाती है। नहीं, ते नहीं खावा बेटा, तुम खाता, तुम खाती टमाटर ला। चल भाई, बैठी गिरी वो की तुम कोढ़िया हो, चल, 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 कोढ़िया हो। चल यार। तेरे में बैठा था, देख, पानी वानी चालू हो गई। तो कैसे करबो? घर में बैठ के वो नहीं करता ना, चल। वो गेम। तुम्हारे घर चल। चल ना। चलो भाई, मैं चाय पानी नहीं पी, पी भी दूध नहीं खाई। चप्पल उतार ले, का घरे में घुसर देबे? चप्पल उतार में चाय पानी नहीं पिया। नहीं चोराए हमर घर में कोनो चप्पल, हमर कुकुर रखवारी जाथे। चप्पल कौन सो है बे? वहाँ पे सो है। ये दे, ये का है? एकदम पानी गिरत यार। अरे रुक तो। ले अरे का हो गए रे? हाँ। तोर माल के फोन आत करे। हाँ। साथ बाबू के ले। बाबू कहाँ थे गए? हाँ, हाँ, ये आवत हो। ले, कहाँ जावत है? अरे जात है, घर में सगा है। हाँ, जाना था, माल के फोन आत नहीं, जात ले जाऊंगे भाई। चाय पानी पिया, देख के जाबे, पानी आनी पानी वानी गिरत है। ठीक है, अगला एक बार नहीं। खाबो। अरे चिरी रे, बैठस नहीं रे। भाई तो ना। ए टूरा कैसे सोच रहिथे रे? अरे तुम आ गए हो भाई। हाँ। ओके। ए, सो यार बेटा, बढ़िया है। हमन अत्ता बुला हन, आना चाहिए था। तुमन तो हल्का हल्का भींगे जैसे लगत हो, का? अबे भाई, हमन को कहा ना, पानी का घूमे ल गे रहेन। जा। हाँ, घूमे ल गे रहेन हमन। हाँ, चलो, भाई, चलो। अरे यार, एकदम पानी गिरे ना, पूरा चिकन चिकन लगथे। कैसे कैसे लगा क्या मिला? ताबे लो का भाई? देना देना, ताबे लो, देना। का है? कुछ नहीं है तोर कुछ नहीं है। ए देखे भाई, ए दे। पोछो। दिखा भाई, मैं पोंछ तो। हाँ। ले, ती पोंछ ले, ती पोंछ ले ना, ले पोंछ ले। वो तो, ले, ले, ले। चल, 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 चाय बना। चल, चाय बना, तोर मोर चाय। अरे आ ना रे, कतेक बेर हो गया, चाय ला यार, ये लो एकदम भाई, पियो। चाय लगत हे। ये लो, जल्दी पियो, मैं ये भाई, चल। बरसात के में ती हरी नहीं चाय। हाँ। चाय मजा आए। चाय पिएंगे हम तो, चाय पिएंगे, हर एक दुकान पे चाय पिएंगे, चाय पिएंगे। चाय बढ़िया लगत रे एकदम। सर्दी वर्दी धर ले। इतना कहाँ चल दी किचन में बड़ कुछ लुका खावत हे बेटा, हमला चाय बस ला देवत हे। आ ना रे। हाँ, बोलो ना, का हो? मुझे लगता है ऐसे कर तुम माई लोगन बरोबर किचन में। अरे, काम नहीं रहा का? का? उनका मांजना, ऐसे मांजबे का? नहीं, नहीं भाई, बढ़िया करता है। हाँ, आज ये बहुत संस्कारी बच्चा है भाई। छत्तीसगढ़ से मन नहीं थे भाई। आज तो बढ़िया ही थे। अब चलता ना घर, काम खत्म। देख लो, चल। चल, मैं जा मैं जाता हूँ भाई। हाँ, चलो, जाओ, जाओ, पानी जाओ। अब्बड़ गिरा था। आओ भाई, जाओ, जाओ। आओ, जाओ, आओ। चला जा भोसड़ी के, चला जा भोसड़ी के।